गर्भरे जन्म हेले तो सेमाने गुरु नहीं कले तो सिद्ध नहीं भागवतर प्रमाण अच्छे गुरु न कले अर्जुन आर काहू पाइबो ब्रह्म क्या बात सखा जने जदि गुरु टे नहीं करबा तार पद साफल्य कभी भी नहीं पाया कि जे कोनोसी बाट रे भी चालू थिबा तार चालला बाट ताके नहीं उसड़िला भलिया लागसी किंतु गुरु बिना जे गुरु भक्ति करि पारि छे गुरु बिना ताके केनता केनता लागि जाय सखा तो ब्रह्मा विष्णु शिव कहा के गुरु करथिले आगो आदि माता गर्भ ब्रह्मा विष्णु शिव निरते हेले जन्म आगो गुरु न करिले गो सिद्ध न होइबो आगो गुरु न करिले सिद्ध न होइबो आगो मर्धन आगो ब्रह्मा विष्णु शिव जान गो सजनी ब्रह्मा विष्णु शिव धन गो तो आदि माता चिंता कले जे मोर ब्रह्मा विष्णु शिव इमाने तीन भाई जन्म हेले हेले गुरु नहीं कले इमाने सिद्ध नहीं हे पारो आर मुई केनता करमी काहे के गुरु कर बोली के कहमी बोली चिंता रे पड़ी तो आदि माता केनता करे गो आगो निजर अंगरु नमटे काढिले गो अरे एक पुत्र करे जन्म से पुत्र ना आगो वासुदेव बोली से पुत्रर नाम दूती गो वासुदेव बोली से पुत्रर नाम आगो ब्रह्मा विष्णु तीन जन गो सजनिए गुरु रे कले बरण ब्रह्मा विष्णु शिव आगो जन्म हेले किंतु आदि माता पछे गुटे पुत्र जन्म कले तार ना वासुदेव तो से ब्रह्मा विष्णु शिव से वासुदेव के गुरु कले आर वासुदेव के गुरु रूप रे मानले सेथि लागि कहे सन आगो गुरु न मणि बनर दूती गो गुरुटी साक्षात ईश्वर आगो बाबू आर पदे कामरी को लिखाई जाय का बोली छन गो आगो गुरु गो न मणि बसान आगो गुरुटी ओसे सबवन आगो बाबू जणे जदी जणे के गुरु कोला ताके छोट नि बोलबो हो बिला तो काथि लागी कादे लागी तार पदटे एकर आत्मा रे जते बेले रची जई छी से छोट हेले भी आमर लागी से बड़ गुटे कथा काना के बाबू आज्ञा माने हमके 50 टा प्रश्न पत्र उछन हां गे बाबू ई माने गुरु गुटे हमर गुरु हां गे बाबू काथि लागी जदी भी आंसर से नहीं जानमु जेई करी आंसर ते हमें बुझी पाबा क्या बात हां गे बाबू तेनु करी माने जदी प्रश्न ते कोले गुडी हमें उत्तर पाइसो बोली करी ई माने हमर गुरु होय आगो मर्धन हां गे बाबू ठीक अछि गोमर्धन मोर माई के जेते जल्दी पारु छन जाओ ए मा तमर माई के नान जीवाटा चिमी पिला हां हेले गुटे छुटिया कथा देखो ई मोर घयतार कथा काना कहन जहां कमाला मुझे उड़ै दउ छे मते उड़ौचू मते बुड़ौचू मते मानबा नि बोलछ आर केते मान मगई माईजी मने केते मान मु तमे हेले कहता मुनस बोली के डेली कुल रोगलु छे हाय हाय तमके गुटे कथाटे कहले मानबो काना गो मानव से कथा कहले काना सेरा तुम्हें तोते नहीं मानबार गाबो ओटे नहीं का बोलछ ओस्कोटो जन का नाम से नेपुर मारा सर्वश्रेष्ठ शांति हो बलान देखबार हरि बोल तांकर सह परिवार सुख रे रहो बलान देखबार हरि बोल सदा सर्वदा चढ़ा पथरे कुसुम वर्षा हो बलान देखबार हरि बोल धन रत्न परिपूर्ण हो बलान देखबार हरि बोल और बारे हरि बोल और बारे हरि बोल और बारे हरि बोल आगमर्धन आगो बाबू तो गुटे काम करबो गो काना गो ई तमर खयता नहीं गो तमर पति भी तमर पछे पड़बा होय पति के अंदर पूरा मदद बुद्धि दियो
দুতি গো তো তোমাকে বুদ্ধি দেমি তো কৃষ্ণঙ্কর কেতেটা নারী জানিছ অষ্টপাট আটটা আটটা কৃষ্ণ দিনে দ্বারিকারে শুইছ এটা পলঙ্কর সত্যভামা সাঙ্গে আর রাধা রাধা বল দেবে কৃষ্ণ এটা অষ্টপাট বংশ সমস্ত কথা হেলে দেখ তো আমি আটটা থাই করি আমার না টিকে হেলে কাতা নটমটিয়া খালি রাধা কাহা মোহনে দিয়েছে রাধা বাদ বাকাই গারসা भी हलता है सी তো কাঁ বলি কি চিন্তা করিছ নেই কথা जो पत्रमा द्रौपदी की ए मां ठीक पूछो हां देख तो से पांचटा के गिटे रखे तो कां हलाई पत्रे गले आमे आटाटा माई किनारे गुटे पति के सेवा नि करी पान्ना आसे केनता देख तो पांचटा पति के एकला जने मन बुझौ छी आमे तार ठान के जो बोलार पत्रे गले तो द्रौपदी कां बोली कर ताहा के कहू जन का बोले तो प्रथम कथा कां बोली कर कहले काना गो बाबू आगो निजर स्वामी गजेते अरे करी दे बरु जोगार गो निजर स्वामी जदि 100 टका दिन को खर्चा करो जदि कमाबा आगो बाबू आगो 50 टका खर्चा करिबो गो नारीर महत सार प्रकृतरे जदि नारी जाति हितिबु प्रकृतरे जदि स्वामी सेवा करतिबु प्रकृतरे जदि कुटुंब चलाबार नारी हितिबा निजर पुरुष 100 टका कमाले गुटे नारी 50 टका खर्चा करबार मां का कर मुहे लगो लिपस्टिक गुटे के 150 टका नौ छे आगो मर्धन सेतिन लागि कहिजे आगो प्रथम रे नारी जाति कटई अशांति मां हम नारी जाति का अशांति हेन गो हबो प्रथम रे नारी जाति अशांति गिनी आगो मर्धन आगो बाबू आगो प्रथम रे नारी जाति ओटे अशांति गो ओटे अशांति आगो बाबू आगो जाते अलंकार देले न होइब तृप्ति गो हेबो तृप्ति मातुर्ती हेबा का अरे प्रथम रे नारी जाति अशांति गो द्वितीय अशांति गो अरे जाते अलंकार देले न होइब तृप्ति गो हेबो तृप्ति सखा तो द्रौपदी अष्टपाट वंशी के कहूछ आगो बाबू तो जड़े कर मनुष्य जदि चाकरी करथबा 20,000 टका घर के टुकाबा आगो बाबू तो तार माइक ना मास का 10,000 खर्चा करि परबा हां किंतु जड़े कर पत्नी जदि जड़े कर भर्ती करी कर दिन को 100 टका जदि आनला मास का 3,000 टका हेबा तो सेंता पत्नी जदि हिदिबा 1500 खर्चा करी कर 1500 नहीं रखबा तो से केते बेले कुटुंब पोषी नि पारे आगो बाबू आगो मर्धन आगो एमन त नारी के पुनी सती कहंती আর সদা সর্বদা তার পছে থিবা পতি গো সতে থিবা পতি আর সদা সর্বদা তার পাশে থিবা পতি গো সতে থিবা পতি आगो बाबू तो मनुष्य जेते कमोचे तार आधा जदि माइकना खर्चा करूचे आ
আর ঘরর পরিবারকে যদি সুখ শান্তিরে দেখুছে আগে বাবু তো নিজর পতি বি সে মাইকনা ঠানে বসে যায় যে প্রকৃতরে আমি গরিব লোক মুই 100 টাকা কমাই করান লেবি মোর পত্নী ই পরিবারকে ভলসে কমাউছে আর 2 টাকা অর্জন করি রখিছে বলি করি সে নিশ্চয় ভাববার তার পছাই পছা সব বেলে আগমর ধন আগে বাবু এটা 2 নম্বর কথা কেনটা কেটা গো আগমর দুতি তৃতীয় রে দ্রৌপদী বুঝাইছন কাকে অষ্টপাঠ বলছি কা বলি বুঝাইছেন কা বলি করে বুঝাউছে আগ নিজের পতি যাহা গো ভাল পাউথিব গো পাউথিব আগ তার ঠানু পত্রী সতে ভাল পাইব ভাল পাইব মাইটা ওরে কথা কইছ গা যার প্রতি জন্য ফল পাও তার মাঝি কাছে তাই অধিকা ফল পাও কেন মাঝি রে সহাবা তুমি মানি কোজটা কত কথা কইছ ই গুটেকে ফল পাবা যে মই পর তাকে পর মোর সোনা রূপা বি দেমি মোর খাই আরে সৌতন খাইবু আমি ডাকমি দুতি কা হেলা গো যে তোমার প্রতি গুটে মাইকনাকে যদি ফল পাইলা তাহাকে তুমি ফল ফল নাই বলবা মা কাকে সে গো হেলে নিজর মনুষ্য কাহাকে বেশি ফল পাইছি জানি জগা কাকে আগ মাতা পিতা ঠারু বড় দেবতা যে নাই গো নাই নাই আর সে মাতা পিতার সেবা কর তুই গো দুতি কর তুই দুতি গো তো নিজর শাশ শ্বশুরকে নিজর স্বামী তার মা বাবাকে যেতে ফল পাইছি আগে বাবু তো গুটে নারী শাশ শ্বশুরকে স্বামীর নবী অধিকা ফল পাইবার কথা তারপরে যে গুটে পতি নিজর পত্নীর আয়তে রহি পারছি আগে বাবু কাথি লাগি কাথে লাগি সে চিন্তা করবা যাহি বি ଯିବା মোর মা বাবাকে তো ভলসে সেবা করুছে আর রখিছে মোর মাইকনা আর মুই কা হলা যে অলগা আরে মন দেমি বলবা আগে বাবু আগ মোর ধন আর যদি শাশ শ্বশুরর সেবা নাই করব আগে বাবু কেনতা হব জানি জগা আগ শাশু শ্বশুরর সেবা যে নারী নেই করে নাই করে আর বয়স উৎপাত হই স্বামী কুকু নেই ডরে নেই ডরে গুড়ে মাইকনা অছন তো গর্ব তাকর দেহে গর্ব ভরি গরছে শাশ শ্বশুরর সেবা বলবাটা সেমানকে জনা নাই তো স্বামী সেবা বলবাটা তাকে জনা নাই তো এন্তা নারীকে কা বলছন কা বলছেন আগো এমন তো নারীকে সতে পিটপি কহন্তি পিটপি বলি আর অন্তকালে লোভ হইছে নরক গতি দুতি চয়েলি গো আগে বাবু তো নিজর মনুষ্য নিজর শাশ শ্বশুরকে যেতে ভাল পাবা তো গুটে কুলবধূ যদি হিদিবা শাশ শ্বশুরকে মনুষ্য অধিকা ফল পাইলে আগে বাবু কাথি লাগে সে মাইকনা নিশ্চয় সংসারে সতী হেবার তার পছে পছে সদা সর্বদা পতি গুড়ে হইতিবা আগে বাবু এটা 2 নম্বর কথা কইছন দ্রৌপদী অষ্টপাঠ বলছিকে হেলে 3 নম্বর কথা কেনটা কইছন জানি জগা কেনটা গো বাবু আগ মর্ধন আগে আগ তৃতীয় রে মোবাইল অপমান দে লাগো অপমান সখা তো 3 নম্বরে কামলি করে কইছন কেড়ে সুন্দর ভাবে আমি তামিলনাড়ু যাব আগে বাবু দুতি গো নিজের পত্নীকে ঘরে ছাড়ি দেই তো কাথ লাগি যাসু ঘরে কেনতা করে ফলসে চলবে বলবে বলি কইছো 2 পয়সা যদি রোজগার করি পঠামি মোর মাইকনা মোর মা বাবার সেবা টিকে করবা কি মোর পৌঁছিকে পাঠ টিকে পড়াবা বলি কি মোবাইল টিকে দেই করে যাইছে হেলা তামিলনাড়ুকে যেতে বেলা মনস বলে গলে সে মোবাইল কেনতা হেসি মাস পুরি গলে আগো বাবুর বা দেখো তো কেনতা সরে যে পয়সা সরি গলা মা পয়সা সরি গলা নাই বলি পয়সা পকাই দিও পয়সা যদি পকাই দেলা সে কেনতা করবা আগো পতিকে পুনি ছাড়িব প্রেমরে তার মন
নিজর মনুষ ছুটা হো কেপা হো কোড়া হো অন্ধলা হো জানা বি হো পতি হি পতি তো কাথি লাগি মোর মাইকিনা ঘরের পরিবারকে সুখরে রাখবা বলি মোবাইল তে দেই দিবার রোজগার করি যবা মাস কাথি লাগি মাইকিনা লাগি কমে করান हां गो সে মাইকিনা সে জিনিস কে আনে ভাবা मा का करमु आमे जामे मु तो इंस्टाग्राम खाली देखते हेता तो खा लागो तते मा तमे तो ड्यूटी रे थिवार और कथा ही परबे ओ मु तो रोजगार करती मु तो कथा ही नहीं पारे एतले आमे इंस्टाग्राम टिके देखते एंता माइकिना केंता करसन जानजो केंता एंता माइकिना छा पिला छड़ी पलास ने पोलाबे मानी पलाबे कहले मु रे वीडियो आगो मरफना आगो मन तो नारी के सते पिटा पिको दिगो बीटा पी আর অন্তকালে ভুগি বসে নরকর গতি গো সতে নরকর গতি ना गो मामू तो चौकी उठे हले बसी के बजा तू जा बोल দুতি গো তো পহলা উপদেশ মানি থিব हां केंटा যে মনুষ 200 টাকা কমে করানলে আয় জানি করে ঘর করব हां गो बाबू নাই গাবো তারপরে যে পতি তোমাকে ফল পাইবা তো 3 নম্বর রে নিজর শাশ শ্বশুরর সেবা করব हां गो बाबू তো স্বামী সেবা করব তারপরে যে গুটে স্বামী নিজর পত্নী গুটিকে ফল পাইছে हां गो बाबू तो 3 नंबर रे हे मोबाइल फोन तो तुमके खाए लागला इंस्टाग्राम नहीं देखबो मानी देखले चोरी हेबा का दुनिया केते दूर के गोला केन के गोलान मा दुनिया नहीं कहनो अच्छा राती रे धरी के आउथिले ओदा बाटू छोड़े के नहीं जुछ नार काम ना ना गो सखा तो राधार संगे गुटे नारी चरित्र बुझाम दोती गो ठीक छै मोर माई के अंदर बाबू तमे केने थिबो गो मते हे कथा आगरो नहीं कहत का मते केते घाटी देलन दक केतरा दांत देख छी का तेरा दा दुईटा हलो बाबू हे कथा नहीं कहि त का बोल छ जे ना गो बाबू तमे केने थिबो गो पिला केन नथि माबू आगो कदम गो छ टीवी रे बसी दिबी एलो टीवी के नहीं थिबो तोला थिबो गो टीपी के जीबू नहीं केतरा सोली पहले बोला केतला सोली पड़लो बेले नी का गो ऊपर ले हां मगो कहां हां हां बहुत है मोबाइल नंबर मामू गो से पिला तो कहू छन मोर राधा में ज्ञानी दे जीवा बोली हेरे मते सांग के दियो नी का गो मामू आगे मते गो यार मैं माजीवन सांग नहीं हवनो जेना गो मामू रात्रि बेला एकला गले डर नहीं लागे सीने गो कांगड़ा का डरू सुई ए मामू गो मोरा ए राजा गो मोरा केंता कोरी एकला जिमी मुई मामू राधिकार पुरा नहीं छाड़ा मते मामू तुम्हें सतराधिकार पुरा मामू गो ए मामू गो मोरा